सोकी? भाभी, के करे थी? मैं तो कपड़े ही तह करूँ थी। तू कोडाणी आया, मेरा भी ना पाट्या। मैं तो नहा कै आया था, मखा चा चू बना दे भाभी। चा पीणी है? हाँ, और तो के। तो फिर आवाज लगा लेता मैं। भाभी, घर की घर में के आवाज लाणी है, बोले आवाज ला लेता। ना, डर गई मैं एकदम तै। भाभी, घबरा क्यों रही है, के बात होगी? अरे कुछ ना, मतलब इसा लाग्या अक पीछे जणू किमे खड़्या है। बेरा तन्नै, मन्नै इसा लाग्या जणू तन्नै किमे भूत देख लिया हो। हाँ, लग तो इसा ही था। हाँ, भूत हो गया मैं। अरे ना, मेरा कहने का वो मतलब कोनी था, चा पीणी है ना, तो तू बैठ, मैं ले आऊँ हूँ बना के। ठीक है भाभी। ठीक है। चा लिया। हाँ, मरी बेटी में तो कसूती महक आवे है। हाय। हाँ, बच गया तो बैरने। देखण लाग रही अपने लाल के काम। क्या हो गया? चौथा होक्का ही मेरे आगे। फिर कोई आ रहा होगा या कोई बात से ना होक्का भर के देवे तो जी आप न्यू कह दोगे, कोई आवे है उसकी कदर कोनी करते। जब होक्का भर के प्या दिया तो बोला चौथा हर पांचवा, फिर गिनती पर लगाई रखो तमी। तो बाबू, मैं तो पींदा ही कोनी, सोम भी रह रहा है, उसका तर भरूं। रहण दे, जितना भला सै मन्नै आच्छी ढाल बेरा सै। चौपाड़ा बैठे उड़ै हुक्का पाड़े जा तू। ठीक है, सोमबीर? हाँ। सोमबीर भाई अपने घर न तो एक बालक कोनी, वो तो नू देख्या करे, कोसे पड़ोसियां गोस्सा सी लग रहा, ओड़े जाके न मुंह टेक दे सै, और पी के नर पार जा सै। नहीं माँ, हुक्का लिया कौन था? बाबू ने तो लेके धरया है। फिर भाई, यो के गलत कर दिया तेरे बाबू ने? के बोलण लाग रहा सत्यानाशी? तो माँ, हुक्का पाणी का सीर हो गया, माणस आओ तो गई। ओ जा, दिमाग खराब ना करे। फिर कोई बात ना, तो सांझ सवेरे थाम पीण लाग रहे हो ना, यो पेट कम हो जाएगा। जितनी औलाद जाम रखी सै ना, सारी एक तै बढ़ के एक निकम्मी। किसी बात करण लाग रहे हो? क्यों? गलत कहण लाग रहा हूँ? शौकीन देख ले ना, के करे सै वो? अरे 70 ढाल के कोर्स करवा दिए, पढ़ाई उसकी करवा दी, कितना होया कामयाब है? तो हो जाएगा फिर, के बुढ़ा हो गया? कद हो जाएगा? टाइम लिकड़ गई। इसी बात ना, थम तो बस वाही बात सै, कोई मौका ना छोड़ो कहण का, थमने तो मौका पाना चाहिए बस। घणी हिमायत मतना करया कर इन बालकां की, दुखी पाओगे, मैं बताऊं सूं तने। हिमायत की बात ना है या, बेटा बेटी चाहे कितने बड्डे हो जाओ, फिर माँ बाप का आगे तो छोटे ही रहे हुए। 21 साल का हो लिया तेरा छोरा, दाढ़ी मूछ जाम री है, इब भी नू सोचे पोतड़ा में सै वो। किसी बात करण लाग रहे हो? किसका डाका मार लिया वे? नौकरी मिलेगी जबे तो करेंगे ना। अरे मैं दुखी हो रहा, वो ना दिखता तने? तो गेल मैं भी तो लाग रही हूँ ना, हर बहू रही। खेती तो कमाओ हो, इसी बात तो कोनी कि थम यो करो हो। खेती तने बेरा जितने बच्चे हैं, बढ़िया बेरा तेरा घर का खर्चा की चाल रहा सै। ये छोरा कोई सा नौकरी लाग जा ना, मेरा सरग में साझा हो जा। हाँ, वो बड़ला लाग रहा था, वो तो भगवान ने छोड़या कोनी, के करां, बस न्यू हुई थी, सिर कार में हक हो गया, सारा घर का दलिया धुल जाएगा। फिर ना, ये भगवान भी तो राजी ना था ना हमने देख के। ये पुरानी बात याद कर करके क्यों अपना मन माड़ा करया करे? क्यों ना करूं, ये छाती के ऊपर बहू या देखी तो कोन जांदी ना। देख, इब जो करम स्यामी आ रहे सै, भुगतने तो पड़ेंगे। इसकी क्या गलती थी बेचारी की? कुछ जन्म की वही बात इसका आगा आ रही है। बस, रो ना। अपने सपने सजा के आई थी, मैं यो करूंगी, अपने खसम के साथ खुश रहूंगी, अच्छा बंगला खरीदांगे, बालक होंगे, लाड लड़ाऊंगी, और फिर भी उसकी यादां ही सारे अपने दिल के भीतर है। और बात बात पे यही बात कहे वा, ना माँ, डोली में आई थी, अर्थी पे जाऊंगी। ना रे एक सी खसम होंदी स्वांदी भी ना डटदी, चार चार बालकां छोड़ के चली जा है। आज के कलयुग में इसी बहू मिलना बहुत मुश्किल सै। बेचारी के के भुगतण लाग रही, कितनी बड़ी उम्र पड़ी सै इसके आंख्यां आगे, और फिर भी। और कदे आज तई स्यामी ना बोली है। लोगां का बहू बरोबर दंगाल है, न्यू ना बेरा पड़ता या बहू क्या सासू है। बात ना कहूँ था कड़े, और घुमा फिरा के फिर उड़े ले आई। इस शौकी ने समझा ले, बढ़िया रहेगी, मैं नू कहूँ बस। ठीक सै, कर लूंगी मैं बात। तमने तो बस शौकी शौकी की लागे है, बहू के बारे में न्यू बोली, सुवासण बहू घर ना बैठी। अरे बहू ठीक तो सै, उसने दुख थोड़ी सै। चल ठीक सै। चा बना ले एक कप ला, सिर में दर्द हो गया। मनीता, ए बेटा, चा बनाइए तेरे बाबू खातर। तू मत बनाइए। कोन्या बनाण दे, कोन्या हाथ लाण दे, नु कहेगी, "माँ, मैं क्या खातर सूं? मैं तो घणी ए करके राजी हूँ, करण भी तो देवे।" नु कह, "माँ, तू तो बैठी दिखी जा बस।" तेरे बेटे का नाम तो चलेगा, मैं बाहर लिकड़ूंगी बड़ूंगी, उसका नाम तो नू रहेगा कोई या उसकी बहू सै। काम करती रहेगी ना, ये हाड गोडे चलते रहेंगे, नाजाब हो जाएंगे एक दिन। बेरा मन्ने इस बात का, अक हाड गोडे चलदे रहेंगे। फिर के करूं, मेरे बेटे की बात मन्ने माननी पड़े, कित जाऊं, ना मानूं तो। ओए होए, भाभी तो बखा गई, पर बोडिया भी कसूती जमा झम झम हो रही है। अरे यार, मैं कहा रहा दूर ते। अरे बोडिया, किमे और ला ला कर लिया कर, और भी बड्डे स्याणे रहे हैं घर में। अरे घूंघट बगा के परा लाग रही, लोग लोग भरड़ भरड़ कर। तो ताऊ थम भी आवाज दे सको हो, नू थोड़ा ना सिर पर खड़े हो जाओगे। ओ तरीका आवाज देने की, घर में रहूं मैं, घर का ही सदस्य हूँ, आवाज के देनी है? ओला करो यार, मुंह तो मैंने देख लिया, और इतना लंबा घूंघट ना करे, बस उनमें मान मर्यादा या बतेरी है। जिंदी रहो, ले चा चू प्या दे किमे हो तो। तो ताऊ थम उड़े तै भी रुक्का मार सको के चा बना दे, बालक हैं आड़े। बाहर बगा दे मन्ने ठा के, ना देख के राजी तो बोडिया हूँ, कह दे घर छोड़ के लिकड़ जा। ठीक है ताऊ, मैं बनाऊँ चा। बेरा ना, भाभी तो कही थी, ले आऊँ चा। तोड़ी लाइए, बैठक में बैठा हूँ मैं। सुनो के? हाँ। मन्ने थारे ते किमे बात करनी थी। बता। मन्ने थारे भाई के लक्षण ठीक ना लागते। जिब देखूं जिब गेल गेल होया रहे। रसोई में जाऊं जिब, अर किमे काम कर दियो जिब सिर पै खड़ा हो जाएगा। ना खंगारा करे, ना किमे बोले, अर एक दिन इसी आ खड़ा हो जाए है। अरे यार, उसकी हरकतें इसी हैं। हरकत इसी कोनी, उनकी नीत खराब है। किसी बावली बावली बात करे है। मैं बावली बात ना करती, उसके लक्षण ही इसे हैं। मन्ने लागे तन्ने कोई गलतफहमी होगी, वो बालकपन ते इसा है। बालकपन में अर इस उम्र में दिन रात का फर्क होया करे। कम ते कम समझना चाहिए कि घर में बहू आ रही है, किमे खंगारा करे, बोले, और नहीं तो पैर दाब के भी इसा होगा जणु किमे है ही कोनी। समझ में भी ना आती मेरे तो उनके दिमाग में चाल के रहा है। किमे कोनी चाले दिमाग में, तेरा चाल रहा है उटपटांग। थमने थारा भाई की मेर आवे है, मतलब मैं झूठ बोलूं? ना, मैं झूठ बोलूं हूँ? मन्ने बेरा कोनी मेरा भाई किसा है? तै तो ये भाई 2 साल तै। जो मन्ने ठीक ना लागे, मन्ने थारे मुंह पे कह दी है। आगे थम देखो थमने के करणा है। कदे काल ने नू कहो कि हाँ तन्ने क्यां तै कोनी बताई मेरे ती पहले। अरे यार, बालक बुद्धि है वो, तू किसी बात करण लाग रही है। ठीक सै, थमने तो मेर आओगी, और तो किमे कह ना सकते। एक बार भी नू कही है, चल कोई बात कोनी, मैं बात कर लूंगा, समझा दूंगा, उससे बूझ लूंगा के किमे है के नहीं। पर नहीं, वे बात नहीं, उल्टा मन्ने सुना दो कि हाँ मैं गलत हूँ, मेरी सोच गलत है। चाल इब लठ ले ले दो तीन, उसका सर फोड़ दूं। बेरा ना किसी लुगाई पल्ले पड़ गई। पर बेरा ना, मेरी तो एक भी सुन कर राजी ना है। होया माँ किमे आराम? हाँ, इब तो किमे पड़या बेटी फर्क, ना तो जमा ए मर देखो सुती तेरी आई। अच्छा, मैं नू कहूँ थी माँ। सुथरी बोलिए किमे। 10-15 दिन म्हारे घर जा आऊँ। बस, यो ही काम रह गया के? हाँ, ए प्रीति, तन्ने तो कहंदे भी शर्म ना हो बेटी, है ना? क्यों? तन्ने न्यू बेरा सै, खेत में जीरी कटण लाग रही सै, झटकाण लाग रही सै, बुआरा चाल रहा सै, एक एक में तो दो दो बणन लाग रही सै। तो फिर के बात होगी माँ, इतना तो काम भी ना है, और भी लेबर लाग रही खेत में तो। बस तन्ने तो कह दी, अक इतना काम भी कोनी। काम तो घणा ए सै बेटी, करण आली ने। बिना करणी के नाम का, चाहे तड़के तै ले शाम तक सुती रहो, कोई दिक्कत ही कोनी। देख माँ, और कोई बात कोनी, मेरी माँ की आसंग कोनी, और तन्ने बेरा है, मन्ने घर ने जाए 1.5 साल हो गए, तो इब तो जा आण दे। बेबे, चाहे डेढ़ हो और चाहे दो, ठीक सै, तन्ने बेरा सै ना, एकली मनीता तै काम ना चाल आड़े, कितना काम हो सै। खेत में रोटी भी लेके जानी सै, आली की न्यारी, लेबर की न्यारी, फिर वो धान घाल के ना ट्राली में के बेरा कड़े के कड़े करने पड़ जाए सै। 1 मिनट में कह दे मंडी आले तो ना लेइयो, इब आड़े तो घणे आ रही सै, मन माने घर ने ल्याणे पड़ जावे फिर। मतलब माँ, तू मेरी बात ना मानती, ना ही मेरी सुनती। मने बेरा है। तन्ने पिछले महीने नू कही थी कि तू चले जाइए अगले महीने। तो कोई बात नहीं, बुआरा हो लेण दे, धान लिकड़ जाएंगे, कट जाएंगे, सारा हो जाएगा, फिर के करेगी? बुआ, 10 दिन। बुआ रे पाछे फिर तू कह देगी 3-4 महीने में जाइए, फिर तो तेरी यही बात चाली जाएगी, नू थोड़ी होया करे माँ। बस ले, काम छोड़ के ना घर की दिखण लाग जाए। एक तो ये हुई सी सै, जो अपणा सासरे कानी ना देखती, घर परिवार कानी ना देखती, अर अपणे पीहर कानी इतना ध्यान दे रही सै। सासरे कानी ना देखूं अर ना तो घर ना बसा रियो, बसा राख्या घर जब तेरे बात आवा माँ। बेटी, एकली कोनी तै, तेरे तै न्यारी दो और भी सै, समझे ना इस बात नै? Our new करण की मुंह नी फुलाया कर छोटी छोटी बातां पे। बड़ा आदमी कहेगा ना तो हक की बात कहेगा, बेहक की ना कहूं मैं। कदे कही हो तो बता दे। बहू कोनी, बेटी मान के राख राखी हो, कदे भी थारे ते गलत बोली हो, अक मन्ने या बात कही हो, थम न्यू कोनी कर दी, थारा ए धरणा, थारा ए करणा। ठीक सै माँ, एक काम करियो, मेरी माँ तै बात कर लियो अर कह दियो के बे ना आवै या, ना तो मेरे जी नै खावैगी वा। तो मैं समझा दूंगी, दवाई ले ले तो डॉक्टर तै आराम होगा। क्यों जाड्डे में बजाण लाग रही प्रीति नै, प्रीति को स्यासंग रह सै। एक चीज बता माँ, काल नै तम बीमार हो रहे हो अर थारी छोरी तै मिलण का जी करे है, तम बुलाओगी कि ना बुलाओगी उसनै? ये छोरी सही तो कोनी, मन्ने बेरा ए तो कोनी छोरी के होया करे। ये मेरे तो बहू भी छोरी और छोरी भी छोरी, बता के मतलब होया भाई यो? तो यही चीज तो मैं समझाण लाग रही हूँ, लेकिन तेरे समझ ना आती ये बात। बेबे, कोनी काम चालै अपणा, देख, एक बार कुहा ले प्रीति, चाहे 100 बारी कुहा ले। अर रही बात तेरी माँ के फोन की, फोन आवे जी मेरी बात करवा दी, मैं बात कर लूंगी बस। चौधरण ठीक सै, म्हारा खेत का निपट जाएगा, जिद रह आओगी। ठीक सै। जिद्दे पैर दाबण लागी थी क्या कि ना, अक सासू बुढ़ाई में आ जाएगी। मतलब के कहणा चाहूँ, मैं काम ना करती? ना, तेरे पैर ना दाबूं मैं? काम तो तू घणा ही करे सै, काम की बड़ी बात ना सै। अर थाम ए नी करोगे लाडो, तो काम कौन करेगा बता? थारा घर, थारा घर बार, हमने तो जिसा घाल के दोगे उसा खा लेंगे, अर जिसा ना दोगे चुपचाप बैठे रवांगे। अक और किम बात सै? ना, और तो किम बात ना। और मैं तो न्यू कहूं थी, बाजार में चाल पड़ो, कै दिन हो गए। ए, मैं तो के करूंगी, मनीता नै ले जाइए, किमे वा भी ले आओगी अर किमे थम ले आइए। ए माँ, मेरा जी ना करे उन गेल जाण का। क्यों? तू चाले तो तू चाल पड़िए, ना तो मैं ना जाऊं। ए, मन्ने बड़ा बड़ा ले जाएगी खैंच के ना। मैं आड़ै वाए बात सै, दो थैले मेरे पै चालैं कोनी, टूटदी आऊंगी, एक बार नीना डुस्की करूंगी, एक बार नीना करूंगी। अर तू जा आइए जा। मन्ने शायद घड़ी आराम करण दे, गोली ली सै, गला में खराश हो रही सै मेरा। ठीक सै माँ, कर ले। और तेरे बाबू बैठा होगा, उसनै कह दी, न्यू कह बाबू, भैंस्यां नै संभाल, न्यू कह घेर में, शाम नै दूध ना दे, न्यू कह ना नी रहोगे तो। जाऊं। और टेम लागे तो थमने गोबर का कर आइयो बेटी। ठीक सै माँ। साला बालक जब बड्डे हो जा ना, तब बाबू के कंधे कंधा मिला खड़े होया करें, पर तीनों के तीनों इसे पैदा कर दिए मन्ने, खराब माटी कर रखी है मेरी। काम के ना, हाँ बाबू, इनती तो के मैं कहे जा मन। तू तो बोल रहा है मन्ना, सारी अड़ बात तो तू ए करे सै। ले, इब मन्ने के कर दिया बाबू इसा? गाम में कोई इसा घर छोड़ा है, जड़े तै उलाणा ना आंदा हो? तो मैं किसके सिर में बुड़के भरूं हूँ जा जा के? देख कर राजी कोन्या लोग मन्ने, किसे का भला कर दो तो वो ए भूंडा होवै है, और वो काम मेरी गेल हो रहा है। किसका भला कर दिया भाई तूने गाम में? देश का करूं मैं भला, तेरे ती बताने की जरूरत ना भाई, बाबू तै बात कर ले। जिंदगी गुजर ली मेरी, हाड काले हो लिए खेतां में काम करते करते, पर कोई से छोरे का कुछ नहीं, 1000 भी आंती होते, अक जाके संभाल लिया। बाबू, या बात इनती कहो, मेरे ती क्यों कहो हो? मैं तो आप एक बक्के में काम कहो ना, आप तो आगे खड़े नहीं पांदा हो तो बताओ। हाँ, सब तै पहले तू ही भाजा काम ना देख के। अरे डट जा, आ लेण दे देवी नै मंडवा है। बाबू का छो का ना बेरा, तने मारेगा धोल रीठ आओगा तीनुआं का। बाबू, पहले यो घर है ना, इस पेड़ की ढाल था, अर ये पत्ते बिखर रही सा हो रहा है। मैं बैठा देखूं बेटा, ज्याती हरकत हो रही है, अर कल मैं मर गया ना, इना बेरा पाट जागा आटे दाल का, अक के भाव सै। बाबू, सारा ठीकरा मेरे ऊपर क्यों फोड़ा? मन्ने के कर दिया इसा? अरे कमी है तेरी में सै, और किस में कमी? ना कोई काम धंधा करता, ना और के मैं। कत्ती सिर में बैठे नाचा जागा भाई तू। काम धंधा करण लाग रहे, ये कितना रेल ले ली ने। अरे तू के करेगा, तेरा के भविष्य सै, उसके बारे में तो सोच ले। बाजा जे तेनू कह दे, मेरे के पिलानी पड़े हैं, बताओ। तो ठीक कहूँ मैं, मेरा तो भाई आगा है ना पाछा पूला। हाँ तो करवा पर थल्ला, नाट गया जिब तो तू। कौन दे छोरी ने, निर्भाग ने? डट जा, क्यों गाया बनून मारे है, टेम पे हो गया होगा तेरा। ये भी शर्म नहीं जमा। अक बाबू कहण लग रहा क्या मैं उल्टे जवाब। बाबू इसको मारन दो चार जूते, आपे अकल ठिकाणा आ जाएगी। के नीत मारी है, घर तै कढवा दो मने। नू बता बाबू, तेरे खातर के कोनी करया इसने, है ना, उस टाइम पर जेळ में तै छुटवा के लाया भी। इन तै भी फालतू रुपये लगा रखे तेरी पढ़ाई के ऊपर, तेरे कोर्सा के ऊपर। और देख, जब भी घर में बैठा ठाली। मेरा ना दिमाग चल रहा तो मैं के करूं फिर? उल्टे धंधा में बहुत चल जाता दिमाग है। उसमें कौन सा दिमाग चाहिए है? ले वो है। न्यू उम्र आ जाए शरीफ आदमी की, क्यूकर ले ले लाल लाल दोनों के दोनों। अरे तू है क्या दीन का हो, तो तने कोई ना कहे। सुधर जा बेटा, सही कहण लाग रहा सूं। आपकी तो समारोह है, साथी हमने भी लपेटा है। अर बाबू, एक बात और, रात नै हांडै, सोंदा भी कोनी, बास्यां आण लाग रही है, देख ले जी, आंख्यां में कितने नींद सै इसकै। इसकै शर्म भी तो कोनी, इब आपणी लुगाई आगै जाई के मुंह दिखावां। थारी लुगाई आगै भाई मुंह दिखाण मारे मेरा के रोल रह गया उसमें? ठीक। समझा ले बाबू, ले। अरे के शर्म ना करता मैं। अरे बराबर का हो रहा है, तेरै धरूं ना जब भी मन्नै शर्म आवै सै, अर गाम आळे के कहेंगे? हाँ, ये थप्पड़ मार दिया ना बाबू, शर्म आण लाग गी। बेटा, हाथ जोड़ूं सूं, इज्जत बणा राखी सै गाम में, इन्नै मत ना बिगाड़ै तू, ना मेरा हाथ उठ गया ना, फिर देख लिए भाजता भूंडा लाग्गा गाड़ी तै। मारे देगा बाबू, या बात जब ना सोची, जब शर्म कोना आई। एक तो यू बड्डा गाड़ दिया, यू छोटा गाड़ दिया, बीच का मेरा के मंडी बनवानी है मेरी खेत में। तेरा रिश्ता होया ही कोना, तो छोटे नू का नू राख दूं के मैं? तो एक यार, मत ल्या दे रे, छुट्टे पैंडा। एक बार। अरे उस गैल भी ना बसावै यो। तो फिर ट्राई करके देख लेंदे एक बार, वा एक कद दी फेर बता भाज गई वा। मेरा कोट था, मन्नै बचा दी वा। मेरी आसंग ना सै भाई बिगड़ी, अपना काम धंधा पकड़ और घर का खर्चा चलाओ, समझ गए? बाबू, इसा ढंग लागे पी पी रहे हो, देखिए जुबान इसकी। हाँ, पी रहा, कह रहा के धर के जा है, पी रहा है। किसी किसी नशे भी कर। अरे ना, मन्नै के मैं कमाने की जरूरत, मन्नै कितना लाली पाउडर लिपस्टिक लेने लगाई है, अपने करो और खा लो, कमा लो। रोटी तो खाणी सै, वे कड़े तै आवैंगी? रोटी उन खातर भी कमाणा ही पड़या करे। बाबू का होटल है इब्बे। मैं समझाऊं तन्नै मैं, जितनी होटल का ताला लग गया ना, जब बेरा पाट जाएगा तन्नै। बाबू, पाछे ही पाछे देखी जाएगी। मन्नै तो न्यारा कर दे। हाँ। छुट्टे पैंडा। भाभी। के करण लाग रही है? किमे ना करती, बैठी थी न्यू ही। फिर एक काम कर दे। गोड्डा में बैठ जा, थोड़ी बहुत कसर रह गई हो तो। थोड़ा न्यू होके बैठ ले। बड़ा बेशरम तू तो। तो आप पे तो क्या गोड्डा में बैठ जा। अरे तो मैं तो मजाक करूँ थी, तो के मैं बढ़ जाएगा? तेरी बड्डी भाभी हूँ, शर्म कर ले थोड़ी सी। तो ये मन बेशरम वाली के बात कह दी? मन होता, मेरा ही ब्याह करवा देना है। देखो, ब्याह? काका ताऊ की हो, किते मौसी की, मामा की, तो ले भाभी को। हाँ, तो ठीक सै, तो हाथां नै न्यू ना रख। एक तो इन हाथां नै थोड़े काबू में रख्या कर, अच्छी बात कोनी होती। कांडे लाग रहे मेरे हाथां में। बात कांड्या की कोनी, किसे नै अच्छा लागे, किसे ना लागे, मन्नै अच्छा कोनी लागदा, बात खत्म। तो भाभी, मैं तो न्यू करूंगा। तो मैं भी न्यू कहूँ कि मन्नै न्यू करणा अच्छा कोनी लागदा, तो ना करया कर, ठीक है? ले देख, चंगर का खड़ी होगी, कोई बात ना थी, तो मैं तो आके दुख सुख की बतलाणा आया। तन्नै दुख सुख की बतलाणी आवै है, कदे घटी बधी की बुझा है, बस तेरे फोकरापंती खत्म कोनी होती। तो फिर ये पूछण आ गया, ये कौन सा बता दी, हैं? अरे धर ले, प्यार तै बोलो। ए न्यू करके न काट दे मेरे ना हाथां नै। न्यू बता के काम आया है? काम बता तो दिया, यो काम कर दिया, वो बनिया वाला काम कर दिया। लाला जी चला गया लिखवाण रिपोर्ट उड़ै पुलिस आळां धोरै। बोले, "हाँ, के हो गया?" बोले, "एक लोटा गया।" बोले, "और?" बोले, "लोटा दुआ दिया।" इब जो काम बताया, वो काम करवा दिया। और पूछा, और बताओ। इब तेरा ब्याह करवा तो देवां, पर दिक्कत, अब तो सुन तो ले। फिर ब्याह का नाम आंदे करंट को दिमाग चला दे मेरा। पहला डरा दे है, इतना ब्याह करवा तो दूं। हाँ। दिक्कत है और है ना। क्या दिक्कत है? और क्या दिक्कत है? सही हूँ मैं, ओके रिपोर्ट। तू तो सही है खागड़े, मैं तेरी तो कहती है कोनी। तो फिर क्या दिक्कत रहेगी? जो ये गाम में तन्नै बदनामी वाले झंडे फरका रखे हैं ना, कोई रिश्ता लेके आवै है, गांव वाले जोड़ के ऊपर टोक दे हैं, फलाणा का तो इसा छोरा है। मेरे साला गांव वाला का किसी का काम आऊंगा नहीं भाई। ठीक है, पड़े रहने दे। ये तो भाभी जो किमे कहेगी ना, मैं वो कर दूंगा। बस तुम ब्याह करो। काम भी यार तू आवै है, के काम आवै है? किमे भी, चाहे आधी रात में बता दिए भाभी, कति तैयार हूँ मैं। काम बता दिए बस, तू एक बार वो क्यों काम है। आधी रात नै तो तू तैयार खड़्या ही पावै सै, जब जाणू, जब दिन में भी किसी का काम आके दिखावै। री भाभी, मैं तो किसी नै दिन में भी ना नाटता। अपनी सेवा 24 गुणा में 7 सारी अन रहे। तू कह के देख ले किमे काम। रहण दे, मन्नै तो किते ना काम की कहणी देती। ओ बाबू कहवै है, उसका कहणा मान ले है, खेत में जाके देखा है कदे? बाबू तो खामखा ही बिरड़ाए जाए, सारे तो काम करूं और मन्नै गाळ दे है। सिर पै चढ़्या रहे है कि मैं करदा ना, न्यू ना, हांडे जा आवारा। भाभी, मैं आवारा हांडूं किते, हैं? ना, तू तो हांडदा ही कोनी। किते कोनी हांडदा, घर तै बाहर कोनी लिकड़दा। घर तै तो छोड़ तू, कूण में तै बाहर कोनी लिकड़दा, वो कमरा की कूण में ही बड़्या रहे है बस। भाभी, क्यों ताने मारे है? जो काम कही हो तो काम करया नहीं जांदा तेरे पे। गुड़ शक्कर वाला आ रहा है, ले आऊं? मन्नै कोनी चाहिए। खा ले भाभी, मीठा मुंह हो जाएगा। खानी चाहिए, यूपी का गुड़ है। तन्नै खाणा है, जाके उड़ै खाया। तो मतलब मैं ले आऊं? वाह भाभी, क्या से चिंगरा करे तू? तो लेके टेक ले उड़ै, सारे खा लेंगे। अरे के भुंडा डंगा चढ़ा रख्या, देख क्यूकर लटके बंदर वाली है, तारूं? बस तू तारेगा तो। इसे मजाक ना करया कर मेरा। तू देख, तू यार ऊपर ते लड़ी देख क्यूकर टांग फुल्लां की है, दीवार के ऊपर टांगी दे, बता इसका क्यों रहा है? ओ, महक आवै कसूती। क्यां की महक आवै सै? कागज के फूल सै, अर कागज के फूलां में कदे महक आई सै के? मैं के सै? कागज के फूलां में तो महक आ जा रहा भाभी। तू और खड़े हो ली ना, मैं दूंगी तेरा घुसड़ा ही, जा अपना काम कर ली, चल। चाह की कही थी मन्नै उस दिन, चाह भी ना बना के दी तन्नै मेरे ती। मेरा जी तो इसा करे, उसे चाह में तन्नै सल्फास की गोली घोल के प्या दूं, ती जान। ए भाभी, देख दुखाइए नाखून। मैं न्यू कहूं चौकी, खड़्या हो ले अड़े तै। ये नाखून। चौकी। हाँ माँ। बैठ जा तू। के हो गया? ए माँ, बुला ले इसने, दिमाग खराब। तोड़ूंगी मैं सत्यानाशी। के हो गया? क्यों का सता रही है? खा लिया खून। सरक ले कने। अर सुणै है के? हो, मेरली माँ का फोन आया सै। अर जमाए सीरियस हो रही सै। के हो गया? बेरा कोनी, एकदम तो मेरला भाई न्यू कह, बेबे तावली आ जा। बोले, असल तो माँ पावै कोनी, अर जब पा भी गई तो देख लूंगी आखिरी का मुंह। ना मरे मेरी नानी, छह बार अस्पताल में तो उल्टी। थारा तो बस है ना, शौक चढ़ रहा है यो, मरते आने काटे। बोल्या कर, तू भी ओळी बात करण लाग रही सै। तो जिसा उनने फोन करया, इसी तो बताण लाग रही हूँ। जब वह सोले बोल रहे तो मैं भी सोली बोलूँ यार। अच्छा, यो एक काम था, रुक्के मारण लाग रही। जा, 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 कालजा पाट गया म्हारा तो। ओ भाई, जा, इसे काम में नाक ना मारया करे। देख ले। बस अड्डे छोड़ अपनी माँ साइड पे। चल बेटा, चल। अर सुण, बालकां घर सै, घर रहिए स्याणा। मैं कित जा सूं? वाए बात सै, जाऊं तो सूं घर नै, जी पड़्या रहेगा मेरा ढूंढ में। भाड़ा तोड़ा ले लिया? हाँ, था किमे वो ले लिया। सारा सौदा ले रही है बाबू, कहण कहण का। मैं न्यू कहूं यो छोरा नहीं सुधरे। आ जा री माई वे। सुणै है के? कित मरगी इब? हाँ, के कहो थे? इस कमरे में लिकड़ भी जा कर, बाहर कोई। हाँ तो बोलो, काम के लाग रही थी? बैठ जा, थोड़ा बहुत आराम भी कर लिया कर। जब देखा काम, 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 काम। एक बात तो सै। के? काम भी घणा करे है, फिर भी मोटी होंदी जावै है। मोटी होंदी जाऊं हूँ? कौन कहवै है या बात? मैं कहण लाग रहा रे। माँ तो न्यू कह है, सूख दिया है, कति कमजोर होगी, अर आप न्यू कहो मोटी होगी। मन्नै तो मोटी लागे है। बेरा कोनी मन्नै तो। के कहवै थी बता, तू शाम नै कहवै थी कि एक बढ़िया बात बताऊंगी तड़कै, आज ना बताऊं, सरप्राइज है। के सरप्राइज है? आपने याद है परसों के है? परसों बुधवार है, और क्या होता? फिर बताने का के फायदा जब आपने बेरा ए कोनी तो। तो मैं कौन सा कैलेंडर सूं? बता दे के बात सै। कुछ मेमोरीज होया करे, वे भी याद रखनी होया करे बंदे ने। हाँ, 64 जीबी का कार्ड हूँ मैं तो, सब किमे याद रहेगा मेरे। के बोलते रहो हो आप? कोई बात कर लूँ आप ते, यो ही माइंड रह गया आपका, यो ही मूड। तो यार तू घुमा फिरा ना कर बात नै, तू साफ साफ बता दे अगर या बात सै। परसों एनिवर्सरी है अपनी। ओ भगवान। 25 तारीख है। ना याद हुआ वो दिन, उस दिन तो मेरी करड़ाई लग गई थी। के कहो? कुछ ना, वो दिन भूल सकूं मैं? मेरी जिंदगी का सबसे खास दिन था वो, जो आप वर्गी अर्धांगिनी मिली मन्नै। कति मेरा जीवन स्वर्ग बना दिया आपने तो। के गिफ्ट लाओगे मेरे खातर? बस, या बात ना बोल्या कर। खर्चा वाली बात बोलूं? तो खर्चा वाली बात तो इसमें काढ्या ना कर। तन्नै बेरा है ना, अंबानी का छोरा हूँ के मैं? खेती बाड़ी करण लाग रहे हाँ, उसमें तन्नै गिफ्ट भी चाहिए। मन्ने ना बेरा, मैं एक गुट्ठी देख के आई थी, वा दुआ लेगी मन्ने। अच्छा, वो मेले में गए थे, वा 20 रुपए की एक आवै थी। ना ना। तो? 60,000 की गुट्ठी है वा, डायमंड की। पागल है, 60,000 रुपए झोटी लेवांगे, दूध बेचांगे। काम कौन करेगा? आप। अच्छा, मैं काम करूंगी, तम दूध पियो, तम बड़े स्याणे। तू ना पियो दूध? मैं ना पिया करूँ दूध, तमने बेरा तो मन्ने पसंद ना है। क्यों? क्यों के? बस ना है मन्ने पसंद। हाँ, गुट्ठी तो ना अच्छी लागे है, दूध तो ना अच्छा ना लगता। और गुट्ठी तो लागेगी अच्छी। दुआनी तो बता दो ना। यार दुआनी देख, तो बता। गेले एनिवर्सरी आई थी, जिबे दुआई थी ना। रहन दियो, कद दुआई थी? 4 साल पहले दुआई थी या। तो 4 साल पहले आई थी, 28 फरवरी का ब्याह अपना, भूल गई क्या तू? 28 फरवरी का? और शुक्र आपने 30 फरवरी ना कही, कहण तो न्यू ए आले थे। फिर तू के मान ले बार, तू तो फिर एक बार ना आए साल आओगी अपने। छोड़ो सारी बातां ने, बताओ कद चलोगे मार्केट? बाबू, और रुपये मांग लो कुछ, मेरे तो हैं 17 रुपये पड़े हैं बस। 17? हाँ। एक काम करो तो। हाँ। 3 रुपये और दे दूंगी मैं। चीज खा लियो। फिर 17 की खा लूंगा मैं, तीन की उधारे करा लूंगा। 20 रुपये हो जाएंगे ना, इस दुकान पे जाओगे तो 17 लाओगे, 20 रुपये है मेरे तो रहे। 17 के दिखाओगे? अरे ठीक से दुआ लाऊंगा गुट्ठी, ना दिमाग खराब करे। लेकिन इतनी महंगी ना देखे स्याणी, सस्ती देख ले कोई। 60 की है, तो एक काम करांगे आपां, गुट्ठी कैंसिल कर दे, हार ले ल्यां, हाँ, 1.5-2 लाख का आ जाएगा। जेवड़ा घाल दे मेरे गल में। ठीक सै जी, तमने ला दिया मेरे तै राणी हार, अर मन्ने पहर लिया, इब मन्ने टूक पो लेण दो। इस लुगाई का तो सबर है ना, जब तेरी हाँ भर ली, भी दुआ के लाऊंगा। तो ठीक सै, फिर क्यों गेल पड़ रहे हो इबे? भर दी तो हाँ, हाँ, रोटी बनाऊं मैं जाके। गुट्ठी की हाँ होगी, ले होगी बल्ले बल्ले तेरी तो, मैं जाऊँ छी भाड़ में। बस इबे। बस इबे। ठीक सै चूरमा चूर लिए, टिंडिया की गेरी है रात। ओहो। बेशरमे, मतलब तू नू ही बाट देखे था कि मैं कद सी ऊपर तै आऊं और तू कद सी के गंदा। एक तो बचा ली होगी ना, उठो वो पराड़ खून खून हो जाती। फिर पड़ जाऊं, अरे तेरा के जाओ था? ओ तेरी का, देख भलाई का जमाना है नहीं। अपनी जबान उरे बंद कर ले, घणी जबान मत लड़ाओ मेरे गेले। आंगली मत दिखाओ यार, सहज सही दिखाओ ना मत मन्ने आंगलियां। देख बेबे, इब कती अति हो ली है, इब बर्दाश्त ना होती ये चीज, कितनी की बर्दाश्त करांगे? सारी हद पार कर रखी है इसने, दिन ब दिन, दिन ब दिन इसकी हरकत तो कती बढ़ती जान लाग रही है। शर्म लिहाज कोनी बिल्कुल भी, ना डर। वा माँ भी तो मामा जाके बैठ गई, उसका भी बेरा ना के पां तळै आ रहा, फटदे सी भाजी गई है। मन्ने ही ना आगे जिक्रा करया कि नू नू बात सै नू का, तेरे कोई ना कोई गलतफहमी हो रही है, मेरा भाई इसा है ही कोनी। हाँ ठीक सै, फिर मैं गलत हूँ, चल मैं तो देखी जा, तम दोनों भी झूठ बोलोगे फिर। बेबे, आज एक बात बताऊं, मैंने उसका थप्पड़ ही मार दिया। हैं? हाँ। क्या था? मैं छात पे तै आवण ला रही थी और मेरा पैर फिसल गया, गोदी में ठा ली उसने मैं। बेशरम, जेठ है वो, हरकत इसी इसी करे जणु की लोग लागे वो। पता नहीं रुक्के क्यां तै नहीं मारया। रुक्के मारण का फायदा के था बेबे? जै मैं रुक्का मार भी देती, फिर के कहंदा वो, या पड़गी? और मैं तो उसने बचाऊं था, खुद की गलती ना मानर, फिर भी मैं ही गलत हूँ। अर ऊं भी स्याणा घणा है वो, उसने बेरा है किस टाइम पे और के काम करना है। जै वो स्याणा बना है ना, तो आपां ने भी स्याणी बनना पड़ेगा। देखिए, ये भी आज स्याणी बनेगी। ये तो चुन्नी उल्टी ओढ़ी कोन जावा, हमेशा उल्टी ओढ़ी पाओगी, शुक्र माने कि अरे माँ कोनी, नहीं, नहीं, इसी इसी सुनावे रे। अरे तू बावली होली, सीधी है चुन्नी। अच्छा, मेरे दीदे फूट गए के? सारे पागल हो गए इस घर में। देखिए एक बार, नोरी है, सारी बात छोड़ दो। मेरे तो एक प्लान है। के? उसने मैं बुला दूं आड़े, बुला चुपला के नहीं। बुलाने की जरूरत ही कोनी, आपे आ जाएगा वो तो। हाँ, तो डट तो जा। एक उरे नै खड़ी हो जी, एक उरे नै। थोबड़ा चुन्नी गेरी। और उसको दे घुसंडे, दे घुसंडे। पर उससे पहला एक काम करना पड़ेगा। के? के? तन्ने तो रोहित बाहर भेजना पड़ेगा। तू रविंद्र ने भेज दे। और बाबू की तरकीब मैं लगा ल्यूं। बाबू ने कह दूंगा, वो हांड्या ना पंचायत में। ठीक है। वो भी पड़ोस में ब्याह है, उड़े भेज दे इनने। बस तो, चलो, मिलाओ हाथ। ठीक है, चलो फिर, जल्दी तू इसने भेज दे और मैं रोहित ने भेज दूँ हूँ। पर इसे बहाने बनाइयो, ताकि वो जान पर मजबूर हो जा। और ना तो पड़ोस में ब्याह है, नुंदा ही रहा, तीनों ने के साथ भेज दो। यो ये प्लान सही है, और नू ही जाऊंगे वे। हाँ, नू कह देंगे महाराज जी ना करता रोटी रोटी बनाने का। ए, तू तो रहने दे, तू बोले ना। ए, तू तो रहने दे। ए, तू जा। जा पहला, अपना काम करो, अपना, अपना। जाओ बाजू। आज मेरा तलाक कितना, आज बताऊंगी। आज तो हने काम में कसूती देही टूट गई। एक काम कर, रोटी खा लिया। रोटी तो ना बनाई मन्ने आज। क्यां तै? वो नौंदा आ रहा है ना, तो बाबू और बोले, "उड़े जीम के आवांगे, म्हारी रोटी मत ना बनाइयो।" मैं कहा, "फिर दो रोटी क्यां तै बनाऊं?" बाबू और तो काज भी कोन छोड़े, मैं ना खा ब्याह भी में रोटी। तो इसमें हर्ज के है, सारे जाण लाग रहे हैं, थम भी चल जाओ गेली। थारी बनाओगी ना, दो रोटी फालतू बना लियो मेरी। म्हारे तो दिन की बच रही है, हम तो वही खा लेंगे। एक आधी बार बचत भी करनी चाहिए करने। अरे तो टुक्कां तै कौन सी बचत होगी, नू बता दे मन्ने। कितना दिन जोड़ लेगी रोटियां तै? मन्ने ना बेरा, बाबू भी जा है और वो भी जा है सारे। मैं तो भूखा ही सो जाऊं, मन्ने कोन चाहिए रोटी। ठीक सै। सो क्या तो हो? और क्या करूं? तो थम आड़े के करो, हम बतला लेंगे तीनों जनी आड़े, थम चल जाओ। मतलब को बार एकला नी छोड़ सकते क्या मन्ने? के बात है, कित उड़ारी बन की सोच रही हो के? जद मैं नू कह दी कोन जा। मैं थामे ना कहण लाग रही हूँ कि उड़े चले जाओ, तो मतलब जा ना सकते के? मैं भी किमे सोच समझ के कहंदी होंगी। मन्ने नू बता दे पहले तो, तेरे दिमाग में के चाल रहा है? क्यों धक्के मारण लाग रही है? धक्के ना मारती, मैं बस नुए कहूँ थी कि तम उड़े चल जाओ और बस, और तो मैं के कहूँ थी? जितनी भोली है ना उतनी सै कोन तू। किमे न किमे पक्का कांड रह सही गलत है, बता के बात सै? बात तो बस इसी है कि सुख की तो हम तीनों जनी जमा दुखी हो ली हाँ, तो हमने किमे प्लानिंग करी थी, इस खातर मैं थामने कहूँ थम भी बाहर चले जाओ। मन्ने बेरा था, पक्की या बात पाओगी। छोड़ दो, बेचारा पंडा, क्यों गैल हो रहे उसके? चलो ठीक है, थमने भी नू लागे ना कि हम झूठ बोला हाँ, थम अपनी आँखां देख लियो। जे इन बात में झूठ पागी तो बता तेरा के इलाज करूं? जब झूठ पाओ ना तो थारे जूते मेरा सिर। आगे बताओ। मेरे एक बात समझ में कोनी आ रही, घर में तीन और हैं, उनमें तो कोसी जिक्रा कोन कर दी, तेरे साथ किमे न्यारी छेड़खानी होगी? सारा गेल होण लाग रही है बारी बारी। ठीक सै, सारी दुखी हो रही है इसतै। थम ना बस इतना काम करियो, किसे कान तक ये बात नहीं जानी चाहिए, बस अपने बीच में राखियो, और जुकर मैं कहूँ हूँ ना, नुए करते जियो। फिर सोखी ना जा जीमण? सोखी ना जांदा। मैं बताऊं के, किसे ती बाहर भेजने की जरूरत कोनी। मेरे दिमाग में एक खतरनाक प्लानिंग है, बताऊं? हाँ, बताओ। ठीक सै, आज से ना कदे उड़े ताम भी दांत पाड़न लाग जाओ, बेरा पाट जा सारा ने। ना, ना। अरे मन्ने रोटी घाल ल्या दे, साची भूख लाग रही कसूती। ठीक सै, दिन आली धरी वा ल्याऊं। तेरा चोखा काम है, तड़की पार्ले जी का बिस्कुट आ पुड़ा देगी, भेज दिया, तू दिन आली रोटी लिया। ले बारणे क्यूकर सोण लाग रही? इसा लागे है जणु किसी ने फूलां का बाग ला रख्या हो। देखिए, फूकन है, निकलियां का के करना। आज तो गुदगुदी मच है। अरे, जा बेटा। मार क्या था यार? हाँ। बाबू, मैं तो मजाक करूंगा। रात में भाभी आई कमरे में बड़ के, अरे इस हालत में तू रहा, मजाक सही हो? हैं? ठीक होया, मन्ने इसकी बात मान ली। मन्ने तेरे तै या उम्मीद कोन थी। अरे बेशरम आदमी, बड़ी भाभी माँ समान आ रहा है। अरे मैं तो न्यू पूछना था कि मैं पानी पूनी की जरूरत। बोल लगा है। अरे। एक काम कर बाबू, पुलिस ने बुला। मेरी औलाद, अरे इतनी नीच। बेटा, शक तो मन्ने पहले आया था तेरे ऊपर, पर मका कोई बात कोना, हल्के फुल्के हंसी मजाक करता होगा। गांव वाले के उलाहने आया करते, ओट लिया करता वे भी। अरे बाबू, गलती होगी बाबू। घर की घर में। गलती होगी बाबू। बाबू। चुप चल, इस घर तै बाहर निकल जा। की जा बाबू, गलती होगी। मेरे लखे कितना मरे। भाई समझा दूं बाबू। मेरा जी गुस्सा कर रहा है, तन्ने काट के आड़े काट देवां। और सुन ले, भूल जा मेरी एक औलाद थी। इस घर में आज पाछे दिख भी गया ना, लवा धोरे भी काट के दाब दूंगा, याद रखिए। कित जा बाबू? हमने कौन मेरा कित जाएगा? भाई, गलती होगी बाबू। बाबू। मेरा दिमाग खराब हो रहा। बेटा, मुंह तो ना पाटता, पर मैं माफी मांगू थारे धोरे। मन्ने नहीं बेरा था मेरा खून इसा लिकड़या होगा। और बाकी थारे ऊपर गर्व सै मन्ने, तमने बड़ी सूझबूझ तै जो काम करे है ना, पर जो सजा उसतै मिल ली है, बहुत बढ़िया होया। बाबू, या सजा कम हो सकै थी, जान तै मरणा था वो। बेटा, कोई आदमी गंदा हो जाए ना, उस गैल गंदा ना होया करे। या सजा बहुत सै उस खातर। कोई ना बाबू, गलती इसमें किसे की कोनी। मेरा दादा एक कहावत कहा करदा, अक आम्मा के तो आक जाम ज्या अर आका का आम जाम ज्या। इंसान नै के बेरा किसका के पैदा हो ज्या, अर ये राक्षस किसके घर में जन्म ले ले। बाकी माँ आवेगी, उस टाइम पे के कहोगे, वो थम देख लियो। कुछ ना छिड़ाले बेरा अपनी औलाद की, कह देंगे भाज ग्या सुसरा। ना, झूठ क्यों बोलां, सच्चे बतावांगे, कितना नालायक था वो। ना ना, माँ ते किमे बताण की जरूरत कोनी। चाहे तो नौकरी नाकरी का बहाना ले दियो, अक बाहर काम करण खातर गया। माँ यो सदमा कोन झेल पावेगी। ठीक सै भाभी, जो तमने ठीक लगे। अर सुन, थम आड़े सो जाओ। मनीषा, मैं तेरे धोरै सो जाऊं? हाँ, क्यों नहीं? चल।